ਬਾਜ਼ਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖਰੀਦੋ-ਫਰੋਕਤ ਕਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਣਾ ਨੋਟ ਟਣਕਾ ਕੇ ਦੇਖ ਲਿਆ ਕਰੋ ਕਿਤੇ ਉਹ ਨੋਟ ਨਕਲੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਕਿਉਂਕਿ ਅੱਜਕੱਲ ਨਕਲੀ ਨੋਟ ਛਾਪਣ ਦਾ ਧੰਦਾ ਬੜੇ ਜੋਰਾਂ ਤੇ ਚੱਲ ਰਿਹਾ ਦੱਸ ਦਈਏ 2 76 ਜਿਹੜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖ ਰਹੇ ਐ ਇਹਨਾਂ 'ਚੋਂ ਇੱਕ ਨੂੰ ਰਾਜਸਥਾਨ ਦੀ ਪੁਲਿਸ ਨੇ ਜੋਧਪੁਰ ਦੇ ਵਿੱਚ ਨਕਲੀ ਕਰੰਸੀ ਦੇ ਨਾਲ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਸੀ ਫਿਰ ਇਸ ਦੀ ਸ਼ਨਾਖਤ ਦੇ ਉੱਤੇ ਪੁਲਿਸ ਪਾਰਟੀ ਪਹੁੰਚਦੀ ਐ ਪਟਿਆਲਾ ਦੇ ਨੇੜੇ ਲੱਗਦੇ ਕਸਬਾ ਸਨੌਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿੱਥੇ ਕਿ ਇਸ ਦਾ ਦੂਜਾ ਸਾਥੀ ਜਿਹੜਾ ਕਿ ਮੁੱਖ ਮਾਸਟਰਮਾਈਂਡ ਸੀ ਉਹ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਨਕਲੀ ਨੋਟ ਛਾਪ ਰਿਆ ਸੀ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਸੁਣਿਆ ਤੁਸੀਂ 100 200 ਤੇ 500 ਦੇ ਨਕਲੀ ਨੋਟ ਛਾਪ ਕੇ ਢੜੇਲੇ ਨਾਲ ਸਪਲਾਈ ਕਰਦਾ ਸੀ ਫਿਲਹਾਲ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ 50 55000 ਦੇ ਨਕਲੀ ਨੋਟ ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਦੋਹਾਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰਕੇ ਇੱਥੋਂ ਜੋਧਪੁਰ ਲਿਜਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਬਾਕੀ ਮਾਮਲਾ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਅਧੀਨ ਹੈ ਸੁਣੋ ਕੀ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਪੁਲਿਸ ਪਾਰਟੀ कुमारी सब इंस्पेक्टर पुलिस थाना सरदारपुरा जोधपुर राजस्थान से हूँ हमारे पुलिस कमिश्नर जोधपुर श्री राजेंद्र सिंह के निर्देशन के अनुसार दिनांक चार सात दो हजार चौबीस को इतला मिली कि लोग नकली नोटों, नोट लिए हुए तो उनको जोधपुर पुलिस द्वारा गिरफ्तार किया गया उसके बाद तफ्तीश को आगे बढ़ाते हुए हमारे पास गिरफ्तार मुलजिम अशोक के इतला के अनुसार हम पंजाब आए ये जो ये गिरफ्तार के कहाँ के रहने वाले कोई जानकारी इनके बारे में मिली के, के, कहां के तो कब से से काम कर रहे पहले जो गिरफ्तार सुधा मुजिम है वो जोधपुर के निवासी है और उन्होंने इतला दी कि हम ये जो जाली नोट है वो पंजाब पटियाला से लेके आ रहे हैं तो इसी के इतला के अनुसार हम पटियाला आए और इसको हम तलाश करते हुए इसके घर तक तो, तो राजस्थान में कहा सप्लाई करने की ये राजस्थान के जोधपुर जोधपुर में तो कब से कर रहे हैं अब तक कितने पर्चे इनके पर्चा हमारे पास जो गिरफ्तार मुलिम है इन्होंने तो दो, दो महीने का लगभग बताया कि दो महीने से हम ला रहे हैं और अब हम जब यहाँ से जो गिरफ्तार किया है मुलिम गुरजीत सिंह इसने बताया कि मैं पिछले एक डेढ़ साल से ये काम कर रहा हूँ तो ये कहाँ से लेकर आता पंजाब में काम कर रहा है पिछले डेढ़ साल से काम कर रहा करंसी का करंसी है करेंसी लेकर आने का डुप्लीकेट करेंसी जारी है राजस्थान में तो ये पंजाब में कहा से लेकर आता था? था ये ये पंजाब में खुद ही अपने घर पर अपने प्रिंटर और अन्य मशीनें लगाकर छापता था और फिर आगे सप्लाई करता था तो जो करेंसी पकड़ी कितनी करेंसी अभी जो करेंसी पकड़ी है उसमें 100-100 के 45 नोट हैं और 500-500 के पाँच नोट 200-200 के अड़सठ नोट दो सौ दो सौ के छहतर नोट है तो तो ट्रेस कैसे आपने कैसी जानकारी मिली किसने आपको सूचना दी की ये काम कर रहे हैं पिछले जो हमारे पास प्रकरण संख्या एक सौ पिछहतर पुलिस थाना सरदारपुरा में जो चल रहा था उसके अनुसंधान में जो हमारे पास गिरफ्तार सुधा मुलजिम है मुलजिम अशोक अशोक ने इतला दी इस इतला की तस्दीक में हम पटियाला आए और वहाँ पर इसने बताया कि मैंने इसके घर से मैंने खरीदे थे तो इसी के इतला अनुसार हम इसके घर तक पहुँचे जहाँ हमें ये नोट गिनते हुए मिला तो यहाँ से जो मशीनरी वगैरह जो स्कैनर क्या वो पुलिस को बरामद बढ़ाद बिल्कुल यहाँ पे इसका कम्प्यूटर सी और जो मशीन है वाली मशीन और नोट सांपने वाली मशीन और कुछ अन्य जो सामान जो नकली नोट बनाने में काम आ रहे हैं लेन की मशीनें हैं कुछ कटर है और ऐसी कोई सामान है वो मैं जो ये सामग्री लेकर आते थे पेपर लेकर आते थे कहां से पेपर करते थे जो नोट वगैरह छापते थे ये पेपर का इसने बताया कि मैं कोई सामान स्टेशनरी से कहीं से भी ये पेपर नहीं आता था मेरे डेढ़ साल से काम कर रहा है पिछले डेढ़ साल से तो साथ कोई और भी इसका साथ है नहीं ये बताया कि मैंने यूट्यूब से ही सीखा है और मैं अकेला ही साफ़ता हूँ और आगे सब मैं जाता हूँ तो कितनी करेंसी अभी तक है टोटल कहाँ से पकड़ी गई वो अभी यहाँ से यहाँ से जो पटियाला से मिली है वो करेंसी हमें अभी जो मैंने बताया आपको सौ सौ के पैतालीस नोट पांच सौ के अड़सठ नोट और दो सौ के छिहत्तर नोट है इससे पहले हमने एक बार साढ़े और एक बार साढ़े सैंतीस हजार पहले ऐसी जो ये करेंसी सुनौल से पकड़ी गई है गुरजीत सिंह के घर से उसके साथ प्रिंटर पकड़े पकड़ेगा टोटल अमाउंट कितनी होगी आपका कुछ लगभग चौवन हजार तक हो सकते मार्केट में भी सप्लाई की इन्होंने मार्केट में मार्केट में जो पहले इन्होंने दो बार में ये जो जोधपुर भेजे थे और इसके अलावा अभी पूछताछ करनी बाकी है ਔਰ ਇਸੇ ਪੁਲਸਾਸ ਕਰਕੇ ਦੱਸਿਆ ਜਾਏਗਾ ਕਿ ਹੋਰ ਕਾ ਕ ਇਸਨੇ ਸਪਨੇ ਕੀ ਹੈ ਅੱਜ ਰਾਜਸਥਾਨ ਪੁਲਿਸ ਤੋਂ ਨਾ ਐਸਆਈ ਰੀਨਾ ਜੀ ਆਏ ਸੀ ਲਾਲੋਨ ਦੀ ਪੁਲਿਸ ਟੀਮ ਸੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਜਾਣਕਾਰੀ ਮਿਲੀ ਸੀ ਵੀ ਸਨੌਰੋ ਦਾ ਇੱਕ ਕੋਈ ਵਰਨ ਅਵਿਅਕਤੀ ਹੈ ਜਿਹੜਾ ਜਾਲੀ ਕਰੰਸੀਸ ਤਿਆਰ ਕਰਕੇ ਰਾਜਸਥਾਨ ਸਪਲਾਈ ਕਰਦਾ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਫਿਰ ਅਸੀਂ ਜੁਆਇੰਟ ਜਿਹੜੀ ਰੇਡ ਕੀਤੀ ਇੱਥੇ ਗੁਰਜੀਤ ਸਿੰਘ ਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਵਿਅਕਤੀ ਹੈ ਉੱਥੇ ਜਿਹੜਾ ਕਾਬੂ ਆਇਆ ਉਹਦੇ ਕੋਲ ਕਰੀਬ 55-56000 ਦੀ ਨਗਦੀ ਤੇ ਨਾਲ ਜਾਲੀ ਕਰੰਸੀ ਪਲੱਸ ਜਿਹੜਾ ਸਨੋਰ ਸਟ ਬਣਾਉਣ ਦਾ ਸਨੋਰ ਨਹੀਂ ਸਨੋਰ ਸਪਲਾਈ ਕੀਤਾ ਰੋਡ ਪੋਲੀਟਿਕ ਦਾ ਬਾਕੀ ਪਾਰਟ ਆਫ ਜਿਹੜਾ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਹੈ ਉਹ ਅੱਗੇ ਜਿਹਨੂੰ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਚੱਲੇਗੀ ਬਦਲੋ ਲੇਕਿਨ ਜੀ ਟੀਮ ਆਈਸੀ ਕੇ ਰਸਤਾ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਰਾਜਸਥਾਨ ਪੰਜਾਬ ਹਰਿਆਣਾ ਚ ਵੀ ਸਪਲਾਈ ਕਰੇ ਕੁਝ ਦੇ ਪਹਿਲਾਂ 20 ਲੱਖ ਰੁਪਿਆ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਰਾਜਸਥਾਨ ਸਪਲਾਈ ਕਰਾ ਕੇ ਇਹ ਰਾਜਸਥਾਨ ਦੀ ਉਹਦੀ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਦਾ ਪਾਟਾ ਇਹ ਉਹ ਰਾਜਸਥਾਨ ਪੂਸ ਉਹਦੀ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਕਰੂ ਕਿ ਦੇਖੂ ਕਿ ਕਿਤੇ ਦਿਸਪਲੇ ਕੀਤਾ ਗਿਆ